माई एगो लड़का माई से कहता कि ये माई बताओ तू अपना सेवकन के महल दे दिहलू आज अपने जंगल में बारू है माई। भक्त कैसे कहता हरे की जमाना बोले मैया हरे सिकियो न डोले हो हरे ताही बनवाना भैया रुक बताऊं हरे की जमाना बोले मैया हरे सिकियो न डोले हो हरे ताही बनवाना कि मैया मोर लहबेली बसरा हो कि ताहिर बनवाना कि मैया मोर लहबेली बसरा हो ताहिर बनवाना जाना बोले मैया जाना बोले मैया सिकियो न डोले हो ताही बनवाना कि मैया मोर लहबेली बसरा हो ताहिर बनवाना हमरी के डॉक्टर साहब राजीव जी के उपस्थित हो गइल बा भैया के प्रणाम बा कहे के भाव बा भक्त का कहत भैया हो माई जय करिया से माई जय करिया से गुजरा समानवा भैया का आशीर्वाद मिलत रहेला भैया के बार-बार प्रणाम बा हो कहीं पाठ कहीं कुंड में हवाना माई जोए करिया से गुजरा समानवा होला कहीं पाठ कहीं कुंड में हवाना भैया हो हर एक की खुलते और मंदिर लागी और मूर्तिया लागी बोले हो ताही बनवाना लागी बोले हो ताही बनवाना कि मैया मोर लहबेली बसरा ताही बनवाना लहबेली बसरा ताही बनवाना हमनी के भाभी समाज सेवी जौन की हमनी के दुख सुख रात दिन कुछ भी हो हमनी खातिर सेवा में समाज खातिर सेवा में हमेशा हाजिर रहिला लक्ष्मण विधायक जी भैया के बहुत रुपया के पुरस्कार भैया के बार-बार प्रणाम बा कहे के बा हो